ନନା आ ଆମ ଶାଳୀ କଣ ଆପଣଙ୍କ ଥାଳିରେ बाढ़ी देछि पुरा बाढ़ी देछि से कथा कौन कहल तमे जो पत्थर मुंटा मते देल मु कहला को घांट न कले बाग नागियो मु देखले घांटटा टेस्ट तेणु करे जेहेतु बाहागोटा हबो घांट कर देली आ मथा टिके खटा दे देके निजर कर देली आ कोन बढ़िया नागिला ହେଲେ ନନା ଆମ ଶ୍ରାଦ୍ଧ आ ଆମ ଶ୍ରାଦ୍ଧ ओ ଆମ ଶ୍ରାଦ୍ଧ श्राद्ध ହଁ आसंता पंचुकर हबो पंचम श्राद्ध আজি পিতৃপক্ষে आसिले ନନା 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 ସାନରେ ଆଉ ମିଳିବନି ଆମକୁ ମୁଣ୍ଡ ଲାଞ୍ଜ ଆଜିଠୁ ଆମେ ବାଞ୍ଝ